दोस्त सेवा समिति मिर्जापुर के नेतृत्वकर्ता राजेश कुमार मुरारी जी अपन दल बल के साथ यानी पूरा टीम के साथ अनंतपुरा रोड स्थित अपना कॉलोनी में पहुंच गलखिन अभिनीता निवास। यहाँ डॉक्टर विनीता प्रिया जी जिनका राजकीय शिक्षक सम्मान 5 सितंबर यानी शिक्षक दिवस के दिन मिलले है, उनका सम्मानित करेले सब उनकर घर पहुंच गेलथिन। सबसे पहले राजेश मुरारी जी अंग वस्त्र और गुलदस्ता देके और आलोक जी स्वागत कैलथिन। ओकर बाद बारी बारी से जे भी दोस्त सेवा समिति के सदस्य लोग हलथिन सब लोग बारी बारी से गुलदस्ता और माला फूल के दे के स्वागत कर रहलथिन, बधाई दे रहलथिन इस सफलता पर कि तोहरा राजकीय शिक्षक सम्मान मिलले, एकरा लिए हम सबके तो गर्व है है, पूरा महिला समाज के साथ साथ सब लोग के तोरा चाहे वाला के गर्व है। काजू बर्फी खिला के एक खुशी में और मिठास भर दिलथिन। हम तो आज भाई के नाते नहीं, मोहल्ला के नाते आगे पढ़ लो ना, काहे कि मोहल्ला के भाई साथ देना जरूरी जा रहना। बहुत बहुत बधाई। आज हमरा तीसरा चौथा बार बधाई दे पढ़ लो, पांचवा बार। मोहल्ला में किस तरफ से आए? सम्मान समारोह के यादगार पल के और यादगार बनावे ले जे भी आगत अतिथि जे भी सम्मान करे ले खेल सब अपन मोबाइल में एकरा कैद कर लेलथिन। अंत में चाय पर चर्चा शुरू हो गई। इस चाय चर्चा पर कुछ राजनीतिक, कुछ सामाजिक, कुछ शैक्षणिक, हर क्षेत्र के चर्चा होले। ओकर बाद सब लोग चाय के चुस्की बड़े एकदम आनंद पूर्वक सब लेलथिन। हम भी चाय के चुस्की ले लिए। ओकर बाद सब लोग अपन अपन घर प्रस्थान कैलखिन।